नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे पीर जो ॻोठ खां ख़बर ॾींदा हलूं त पीर जो ॻोठ में अवामी न्यूज़ जे सॾ ते हिकु सिंध हिकु सकाफ़त जो ॾियारो जोश जज़्बे सां मल्हायो पियो वञे। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो पीर जो ॻोठ में नौमान अली पंहिंजी हिन रिपोर्ट में। अवामी न्यूज़ जे ऐलान खां पोइ पूरे सिंध जी पीर जो ॻोठ बि सिंधी सकाफ़ती रंगनि सां रंगिजी वियो आहे। पीर जे ॻोठ में अवामी न्यूज़ पारां करायल प्रोग्राम में नौजवाननि खां वीचार वठंदासीं त हुननि जो छा चवणु। असां सकाफ़ती ॾियारो तमामु पुरजोश सां मल्हाए रहिया आहियूं, पर उन्हनि सभिनि खां पहिरियों मां तमामु थोराईंदो आहियां अवामी न्यूज़ जो जंहिं असांखे मौक़ो ॾिनो हिते ॻाल्हाइण जो। त असां सिंधी ॾियारो जेको मल्हाए रहिया आहियूं उहो तमामु पुरजोशीअ सां ख़ुशीअ सां मल्हाए रहिया आहियूं ऐं असां पंहिंजे दोस्तनि सां मिली कुझु प्रोग्राम अटेंड कया आहिनि ऐं कुझु पंहिंजा प्रोग्राम बि रखिया आहिनि त जीअं असां सिंधी क़ौम खे उजागर करे सघूं ऐं असांजी नई ईंदड़ नस्ल खे इहा ख़बर पए त सिंधी जेको आहे सिंध कीअं आहे, उनजी हिस्ट्री, उनजी तारीख़ कहिड़ी आहे, उनजी अहमियत कहिड़ी आहे। ऐं असां हर साल वांगुरु अॼु बि हिन साल बि असां इहो सकाफ़ती ॾियारो मल्हाईंदासीं ऐं इनशाअल्लाह जेसिताईं ज़िंदगी रही तेसिताईं इहो सकाफ़ती ॾियारो मल्हाईंदा रहंदासीं। असां इहो आहियूं त जेको आहे असां एजरक वरिता आहिनि, टोपियूं वरितियूं आहिनि, असां काफ़ी दोस्त अहिड़ा ॿिया बि आहिनि जेके असां सां गॾु आहिनि, जेके हिन सां वक़्त में न मसरूफ़ लॻाए पिया आहिनि। हितां ॾियारे मल्हाइण सां आहियूं को कारे मसरूफ़ आहे, को कारे मसरूफ़ आहे। ऐं असां हीअ हर दफ़े हर साल असां इहे हिकिड़ो जज़्बात ऐं जोश सां असां ईद मल्हाईंदा आहियूं। असां लाइ ईद हूंदी आहे सिंध वासियुनि जे लाइ, असांजे लाइ इहा। ऐं असां सिंध वासियुनि खे असां पैगाम ॾियणु चाहियूं था त असां अचो त सभु गॾिजी असां सफ़ाक़त जो ॾियारो असां मल्हायूं ऐं 1 डिसंबर ते असां एकता जो ॾियारो मल्हायूं। ऐं असां आम न्यूज़ वारनि सां बि थोराईंदा आहियूं जिन असांखे माना सुधार कयो आहे ऐं असांखे माना उन्हनि असांखे जाॻायो आहे त तव्हां सिंध वासी सभु सां हिकु आहे। अॼु असांजी ईद आहे, असां पूरी कोशिशि करे इनखे मल्हाईंदासीं सिंधी टोपी वारनि सां गॾु करे पूरी कोशिशि करे माना शौक़ु मोहबत सां माना मल्हाईंदासीं। भाॼ सिंध वासियुनि जी सकाफ़त जो ॾिहाड़ो आहे ऐं असां सिंध टोपी ऐं अजरक पाए करे अॼु जे ॾिहाड़े खे ख़ुशीअ सां मल्हाईंदा आहियूं। ऐं अॼोको ॾिहाड़ो जेको आहे असां सिंध वासियुनि जे लाइ वॾो ख़ुशीअ जो ॾींहुं आहे ऐं सॼी सिंध में अॼु जे ॾिहाड़े खे हर साल जीअं बहितरीन नमूने सां जोश जज़्बे सां मल्हाईंदा आहियूं। इहे सकाफ़त जे हवाले सां पंहिंजा ॾींहं मल्हाए रहिया आहियूं ऐं ख़ासि तौर ते ही सत जेको माना सत असांजो आहे त हिकु सिंध हिकु सकाफ़त जे नाले सां असां जेको आहे सो ख़ुशियूं मल्हाए रहिया आहियूं। माण्हुनि खे मुबारकबाद ॾियां थो ऐं उन सां गॾोगॾु असां इन ॻाल्हि खे बि सम्झूं त असीं पाण में हिकिड़ो इज्तिमाही शऊर ऐं सियासी शऊर ऐं जेको आहे सो समाजी शऊर पाण में पैदा कयूं। जीअं असां पंहिंजे सिंध जा मसइला, सिंध जा के 4 मसइला आहिनि असांजा जेके दाख़िली ऐं बैरूनी मसइला आहिनि ऐं उन सां गॾोगॾु असांजे जेको आहे अमन अमान जा मसइला आहिनि ऐं उन खां पोइ जेको आहे सो मुआशी सियासी मसइला आहिनि, सभिनी खे जेको आहे सो असां गॾिजी करे पाण में मुतहद थी करे हल कयूं। जी सिंधी सकाफ़ती ॾियारो मल्हाईंदड़ जा वीचार ॿुधा। हुननि जो चवणु त हीअ असांजी क़ौमी ईद आहे ऐं हर साल जे हिन साल हिन खे असां जोश ऐं जज़्बे सां मल्हाए रहिया आहियूं ऐं दुनिया खे अमन मुहबत तालीम ऐं भाईचारे ॿधी हुजण जो सबूत पिणु ॾियूं पिया। कैमरामैन सजाद हुसैन सां गॾु नौमान अवामी न्यूज़ HD पीर जो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।